अरे, ते फेर आ गेस? अरे, यही तो काम है, शादी सबके जमाना। अरे सुन तो, हाँ। एक ठन बात कहे रहें, तोला याद हे त नहीं है? याद, याद, वो 6 महीने पहले। हाँ, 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 हाँ। हाँ, पूरा पता है। अरे यार भाई, कैसनो भी करके मोरो बर एक आध झन खोज दे न यार भाई, हमर सगा यार। हवय। आय? हवय। थोड़ा अरु बोलथे, बात ला समझ, वो हमला लड़की से मतलब है। हाँ, लड़की से मतलब है। ओकर बात ला ना दिल से लेबो तो हमन ओई डहर बीमार पड़ जाबो। ऐसे का? लड़ाई झगड़ा हो जाबो। ऐसे का? थोड़ा उटपुटांग बोली बस है। हाँ, हाँ। लड़की एक एक से। ऐसे का? अउ निषाद तो होही चौहा, हाँ। पता चले। हमर सगा निषाद हवे? हाँ, ऐसना नहीं जा। ता? थोड़ा, थोड़ा कपड़ा लत्ता बने पहिन ले। हाँ। ऐसे का? हाँ, चल, ले, चल। चल, ले, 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 जा, बोल। हाँ, हाँ, अरे, हाँ यार, चल, चल, चल। अरे, हो गया तैयार। अरे हाँ, कैसे लगे? एक नंबर यार, एक नंबर। फिदा हो जाही। चल, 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 चल। थकासी लग गे यार, दिमाग खराब हो गे हे। ए, रुक तो, रुक तो। आ तो भैया। का भैया? आ तो, आ तो। तिही पूछ। वो लड़ाकू गांव सुने हन, नाम तो नो हे, वो कतका दूरिहा हे? वो तो भारी दूरिहा हे भैया। हैं? वो साइकिल को जब पैडगरी जाल पड़ी तुमन ला। चल। चल, कैसे करबो? बाँचे हे। सगा हे। हाँ, सगा हे, सगा जात हन देखे। हाँ। निकला था। आई रास्ता हे। हाँ, यही रास्ता हे, सीधा गे हे ना? सीधा गे हे। हाँ, हाँ, चल। अरे, वहाँ मत जाओ गा, भारी गाँव, लड़ाकू गाँव हे वहाँ। हाँ। कैसे, कैसे कितना? अरे, वो आज तक वो गए, कोई आदमी तेन वापस आए नहीं हे। हाँ। ए, इसने बोलथे यार। अरे, जावा देखा, वो आज तक आदमी गए तेन आए नहीं गा। वापस नहीं आए? हाँ, हाँ। गए तो वापस हाँ, नहीं आए। अरे चल ना देखबो यार, हमला काकरो से का मतलब हे झगड़ा लड़ाई से? गाँव झगड़ाड़ू हे, हवे त हवे। अब मैं तुम्हाला बता दे, जावा तो जावा। चल, हाँ, मर्जी बात। चल यार, लड़की से मतलब। लड़की से मतलब हे। भाई हे दिल दे। वो घर दिखत ही होही जी। थकासी लग गे। पाँव परत हूँ दाई। ठीक हे बेटा। आई घर हे, सगा हे, सगा लाए हूँ। हाँ। हाँ। त सगा लाए हे। हाँ। त का खेत हे हमरे तो। हाँ। सब तो इहें गए हे लुए ला। हाँ। वो एक एकड़ खेत ला लू के जाया जहाँ त फेर बता गा। गोड़ हाथ के तो कैसे करबो भाई? धान लुए बर खेत जाओ, सब सगा सोगर मन ह उती गे किथे लुए बर, त मन ह धान लुए ला हन जी। अउ घर में, घर में अउ कोनो नइ हे दाई? नइ हे। अरे? सियान म मही हवं, मैं तो लुए नहीं सकूं। त हमन लुए जाएन दाई। त का करी? कैसे करबो भाई, बड़ा उटपुटांग हो गे वहाँ। सगा सोगर आहन, त धान लुए ल जाओ, एक एकड़ खेत हे किथे यार। धान के दिन एखर सेती सियनहा उमर होही। हाँ, तो वही, वही बातचीत हे, गूंजत रहिथे मन में। अब देख ना भाई, कोई ले अउ कोई घर में पता वता कर लेने कन चिल्ला लेन। अरे कोई अउ हवो गा जी? हैं? कोई नहीं तो। कोनो नहीं हे, अब बाहर तो जाओ, नहीं तो परही मत देना। का होवत हे साला? तभे लड़ाकू गांव कहिस थोरे ला। हव भाई। ये तो मारी देही तइसे लगत। ये तो बड़ा मुसीबत हो गया भाई, एक डंडा लगा दूं किथे, जाओ अब नहीं जाओ। जहाँ से जाओ। ये देख। अरे, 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 मैं कैसे कर, ओह, दाई, बाप रे। हाँ, मजा बेटा। ओहो। हाँ। साहेब, साहेब। सगा, सगा। सगा। सगा, सगा। कोन गाँव आए हो दादा तुमन? अरे बड़ दुरिहा ले आथन, एकदम रेंगत रेंगत 6 किलोमीटर में बस छोड़ दिस। हाँ। पूरा गोड़ के वाट लग गे। ओहो। अरे पहुंचत हन त दाई बोलत हे, "जाओ लू के आहा।" अब सियाना, सियाना शरीर हे भैया हो, माइंड ह फिर जाथे। हाँ, हाँ, हाँ। त तुमन सगा आए हो जी? हाँ। ए हा, ए हा, सगा, ए हा। अच्छा, अच्छा। लड़की देखे कि लड़का देखे? ए, लड़की, लड़की देखबो ना, हाँ। सब। अच्छा, अच्छा। आहा, का हे मोर दाई हे ना, एक झन अउ आय रिहिस हे सगा तुहरे मन कस, दू झन। हाँ, हाँ। अउ ओइसने करिस, मार पारिस। अउ ओकर हाथ म तब्बल, एमा तब्बल फंसे रहिस हे। अउ भारी के गेसे म। का करो भाई के? जादा दुख ला बताना बेकार हे। आवा, आवा सगा हो, आवा, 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 आवा भाई। ओहो, बड़ा भाग्य मानुष तन पाव, आव। ओहो। घेंच ला मार देव कहा। बैठा। का हे? थोड़ा बाकी झन मन धान लुए ल गे हे। हाँ, हाँ, हाँ। हैं? त थोड़ा पानी उनी के व्यवस्था लगवावत हंव, ठीक? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ए ले ओ पानी। हाँ, हाँ। अउ बने बने ना? हाँ, सब ठीक। चाय वाय? पीथन, पीथन। पीथव चाय वाय? हाँ, चाय पीथन। हाँ। हाँ। वो दे किचन हे। हाँ। चाय वाय बना लो मस्त। दू चार कप महूँ बिहनिया कन के नी पिए हंव, मोरो बर बना दो। थोकन जावा। हाँ। अउ कुकरी उकरी? खाथन, खाथन। कुकरियो खाथव जी? खाथन, खाथन। ओह, बहुत, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कुकरी का हे, हमर गांव के बाजार हे। ऐसे? आज हमर गांव के बाजार हे, हाँ। कोड़ापुरी के बाजार। हाँ। अभी बतात हंव, एमेर फेमस हे। हाँ। कुकरी सस्ता हे, हाँ। अउ का हे, बाबू हो, पैसा कौड़ी धरे होहा, जादा नहीं, 2-2.5 किलो ले आहा, तहाँ चल जाही उत्तम काम। ले पहले चाय बना ले जा। कैसे करबे, सगा माँ होथे। ओह, बाबू बड़े बहुत बढ़िया संस्कारिक लगत हे। हाँ, हाँ। ठीक हे ना? हाँ, हाँ, थोड़ा। हाँ, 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 हाँ। नहीं, कैसे दुरिहाथस? अरे, अब कुछ जोंगाए मत। हाँ, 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 हाँ। झन सोचे कर ना। ओहो। ए, चाय। ओहो। चाय। बैठ, बैठ बाबू। हाँ। वाह यार, इतना जल्दी जान डरे चाय पत्ती मन ला। तैं शक्कर ला कार जादा डारे होबे यार। पूरा अइसना तैं करबे त तो सनम धनिया बोआ जही तैं। नहीं, हमन थोड़ा मीठा पीथन भाई, मीठा पीथन। मीठा पीथा त ओखर मतलब तैं कैसे सगा देखे बर आए हो तो थोड़ा हिसाब से रहना चाहिए तुमन ला। हाँ, हाथ जोड़त हंव। एक तो जोंगू दीस, हाँ। अउ बनाऊ को लाए तो सुनाऊ दीस। लेवा, लेवा, कोई बात नहीं। त चलेन तब बाजार डहर। आहा, रुका। हाँ? का हे, घर म कोनो नहीं हे। हाँ, पहले ही बता डरे। बता डरे हो। धान लुए ल गे हे। ई मन ला धो देते बेटा। का हे, घर म कोनो नहीं हे, जाव थोकन धो के ला। सगा कैसे कर? सगा हो। ओमेर मंजनी हवय। हाँ। जा। जा मांज के जा। आ जा। हाँ। लइका बड़ा संस्कारिक लगत हे बेटा, बहुत सुंदर। ए, धो आगे। आहा। हाँ। धो आगे। हाँ, हाँ। चल, ले, ठीक हे। जावा, इही मन जावा, बाजार जावा। हाँ। बाजार जावा। जादा नहीं, 2.5 किलो ले आ, 2.5 किलो। 2.5 किलो। 2.5 किलो। अउ थोड़ा कोला लेग पीस बनवा लेहा भाई। हाँ। हाँ, जावा। जावा। भारी चमकाथे तोर ससुर ह गा। मजा आगे, ऐसे सगा होना चाहिए भाई। भारी अलकरहा गाँव हे यार। हाँ भाई, समझ में नहीं आइस। अजीबो गरीब गाँव। भैया, भैया, मोर एक ठन मदद करहू का? अरे बोल ना, बोल ना, हम तोर मदद करबो, करबो बहिनी। का दुख हे, का तकलीफ हे, तेला तैं बता, कइसे का? मदद मांग दे त हम करबो। हाँ, पक्का करबो। ए ना, हाँ। मोर बॉयफ्रेंड हवय ना। हाँ, हाँ। ओ ना, ए जो बाउंड्री दिखत हवय ना बड़का। पहाड़। अच्छा, वो वाले पहाड़। पहाड़? हाँ। ओखरे ओ पार हवय। हाँ। अउ मैं है ना, मोर बाबूजी हवय ना, मोर आने कोई तीर शादी करवावत हे, अउ मैं आने कोई तीर शादी नहीं करना चाहूँ, मैं ओखरे तीर शादी करूँ, त तुमन मोर मदद कर देहू का भैया? ये तो बहुत मुश्किल वाले बात हे। देख नोनी, तैं भी लड़की हस, तैं चाहत हस ओला, अउ लड़का ह तोला चाहत हे, त हमन काकरो प्रेम संबंध में हमन बाधा नहीं पहुंचान, कइसनो भी करके। तैं अब वो तोला बचपना से तोला वो ह प्यार दुलार प्यार करथे, त काकरो जुग जोड़ी नहीं हमन गलत करन, तैं कइसनो भी करके तोर जो बॉयफ्रेंड हे ना, चल ओकरे हाथ धरा देथन, चल, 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 चल। हमन हन, ले चल, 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 ले चल। चलो, चलो, चलो। ए, कदे कर हे लड़का ह? ओई पार हे। आय? ओई पार हे। बड़ दूरिहा हे यार। अरे, दिखत नहीं हे। एती बर जाने मन, एती बर। अरे, जल्दी आ, जल्दी, जल्दी। अरे, ओ दे, ओ दे, चल, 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 चल। जा, जा, जा। चल, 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 चल। चल, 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 चल। कहाँ हे? ये दे, आगे जी। हाँ, हाँ। सुन ना भाई। हाँ। देख, जाए बर एला लेगबे ना, ते शादी वादी करबे ना। हाँ भैया। अब देख भाई, करे बर तो करबे, लेकिन कोई प्रकार के मोर बहन ला कोई आँच आही ना। कुछ प्रकार के आँच नहीं आवे भैया, कुछ प्रकार के गा। अगर कोई दुख तकलीफ दे, तो हमर से बुरा कोई नहीं। हम नंबर दिए हन। अब नंबर दे हन बहन ला। हाँ। अब ले भाई, अब तोर साथ लगा देथन। अब तुमन बढ़िया खाहू कमाहू राज करहू, लेकिन याद रख लेबे, अगर कोई प्रकार के मोर बहन ला दुख तकलीफ होही, तो मोर से बुरा कोई नहीं होही। हाँ भैया, मैं साफ बता देन ना। सब जगह कुछ प्रकार के नहीं होय भैया। नहीं होय ना? नहीं होय। भैया, अउ घर डहर मत बताना ना भैया। अरे नहीं बताओं, घर तरफ ला मैं संभाल लूँ ना मोर बहन। ले जाओ, हैं? ले जाओ। जाओ। चल भाई। लेथन भैया। ले खुश रहो, दूधे खाहू, दूधे अचोहू ना। खुश रहो, खुश। ले जाओ, ले जाओ। ले जात हन, जाओ, ले चल भाई, चल। हाँ? 40 आदमी लगाए हंव बेटा। अरे 40 आदमी में कोनो मेर तो पकड़ाबे रे। अरे पहली धारे कर रे ला। साले हो, कोन कोन आदमी लगे हो ना, सब आज कोखरो बेटी नहीं भागही। आज सबक बन जही रे बेटा हो। काकरो भी भलाई कर देन, बहुत बढ़िया बात हे। अरे, काकरो भी जुग जोड़ी ला, एक दूसरे ला मिला देन, का गलत करेन का? नहीं, नहीं, बहुत अच्छा। पुण्य काम हे भाई, पुण्य काम हे। माने ल पड़ही भाई। ले, चलो, चलो। अरे, मिल तो जाए रे, का बताओं रे? कोन ह मिल जाए? आगे। हाँ, हाँ, ये, बैठा। ये का हे? अरे का बताओं? आज मोर दिमाग खराब हो गे। बात का हे? बात का हे जी? अरे बताओं का? हाँ। कुकरी उकरी लाए हे? हाँ, वहाँ पे कुकरी वही डहन रख दे रहा। नीचे। कुकरी वही डहन रख दे रहा। बेटी देखा तो। देख, देख ला। अरे दादा रे, कतना बढ़िया हे लइका ह गा। ओहो, देखत हस जी, अतना बढ़िया हे। अरे मोर मन खौलत हे। आज वो साले मन ला ना 40 झन लगाए हंव बाबू। 40 झन लगाए हंव आदमी। कोखरो मेर तो, कोखरो मेर तो। अरे तैं कैसे कांपथस यार? तैं कैसे कांपथस? चिल्ला जा, चिल्ला मत बाबू, मिल जाही, मिल जाही। अरे मिलही कैसे नहीं, 40 आदमी लगा हे, 40 आदमी। अउ दू अउ, 42। हाँ। दू हमन। दू तुमन। खोज के ला। बिल्कुल ना। हमन खोज के लावत। अरे बैठा नहीं यार, कैसे करता? तुम बैठा ना भाई। तुम सगा आय हो। हाँ। तुम सगा आय हो। खा पी लो, मस्त खा पी के जाहा गा, कुकरी वो दे लाए हो। सुन बाबू। हाँ। वो कुकरी उकरी लाहन ना, हाँ। तेला आपे मन खा लो, हमन एकदम थोड़ा घर डहन निकलतेन कि कहत हन। अरे थोका रुका नहीं यार। नहीं। नहीं, नहीं, नहीं। अरे तो रुका, रुका, रुका। सुनो ना, आय? वो जंगल के कारोबार रे, हाँ। थोड़ा आ जा में थोड़ा बड़ दिक्कत हे रास्ता। तकलीफ। अरे! हमन कन जा। तैं कैसे कांपत हस? नहीं। वो गुस्सा में खून खौलत हे। खून खौलत हे तो। अभी लाबो। अभी लाबो, कोई मिल भर जा। का हे? हाँ। उती रख ले, उती रख, इती झल। बहुत ये भागी भागम, भागी भागम बहुत चलत हे। चलत हे, चलत हे। आज जो हम मर्डर कर दहूं ना, ताकि सब झन बर एक सबक रही। खौलत हे ना? सुन ना यार, हाँ। लड़की ला त हमी मन भगवाएन यार। का कहे? नहीं, लइका, हाँ। बने हे। अरे वो तो मिल तो जाए साले।